आज जान आई देता तो एकली कोठियो, मतलब कोठियो भरो अटे रोई, सही बात है। जान में कोनी, गुल गुला तना माई 5 मण आटो तो पीसो। 5 मण? 5 मण पीसो होतो है। ये पासे री आई बाजरी जुड़ी बाड़ो घणी आया था घणी। हाँ। हाँ, बाजरी तो आपरे यहाँ मेली थी ना, यहाँ माजे जड़ा आया था ना, जड़ा। हाँ। जड़ा ए मां का मामो जाए ना, वहाँ 50 गमारा तेरे रोए, डेडू रान, को लूणे रान। मामो आप नो सदा। हाँ, ना, मामे की ना दो। मार दे। ए, सोमियो, मां को ए तो कुण तो सोमियो। हाँ, पछे तेड़े रोए तो मामी भेळी तेड़ी आए तो मामी ने कहे के, हूँ के 10 गमारा मैं भेळा करया माड़ू, हाँ, आटो होवे कोनी। हाँ। हाँ ना, हूँ जाऊँ तो बेनी जाए, न दाणा हाथ दियो तो हूँ घरा में तना घटे बटे होता, घरा में ज्यादा भाई पीसा था चक्के होता कोनी। वाह, वाह। तना के मना दे तो हूँ यहाँ घरा में जाऊँ, हाँ, हूँ बेनी पीसा आऊँ। हाँ, न पीसा आऊँ तो मैं माड़ू भेळा करया, हाँ, गुल से दे से भेळा था भाई, रोटी तो घरा नी पड़ते। हाँ। माड़ू घणा पत्या भेळा, बस माड़ू भेळा पत्या। बस माड़ू होए, घणा भेळा करे रे अबे, लूणे से करी बीटो। होए, होए। तदा पछे मां अब्बा कहता के दाणा तो घर में मां सड्या को था तू, तू जो परो जे होए तो देखता। सतू बाड़ी बैठी थी, कुल बात। तदा जोया तो 5 मण मां आटो पीसो रहो तो 5 मण। 5 मण। कोठियो भरोड़ो अटेरो। कोठिया न घरा न देगड़ा न कुल भरोड़ा था। हाँ। पछे मामो कहे आटो घणो ही पीवे, तो आटो चार पाले बाजरी पई थी। ए उठ्या उठ्या जिके चार पाले बाजरी भी पीसे, पछे घर पर सुए रे। बेगी उठी रात रे। रात रे पीसे सुए रे। आगे मां मामी उठी। मां मामी ने कहे दाणा आवत बड़ी आपे घणा माड़ू भेळा करया, मिठाई तळे रा घणा आता। हाँ। ये भेळा करया बड़ी काटो। तो के वो तो घरती रे पासे सतू सूती है, तगार भरी चढ़ी हटे रे। इजन कदा उठी थी। पछे मां मामी बेचारी ने रोटे पेली पीसे रखा नहीं, ते को मेहमान आसे। मेहमान कोनी पीसे रख दे, मेहमान आता का, घणा ये आता, आता ने जोण, ये नवा तळो, हर रोज 100, 300 आता मो, के सनासी हलो जोण हला, कोनी लाए नवा तळे भूख्या मो। पीसे पीसे घड़े घड़े खराई करे, कक भी देती हूँ।